हिक दर वठजे खुदा जो बे दर खे छा कबो आहिस्ते कजे गुफ्तगू धम चरखे छा कबो दिल में मोहब मस्जिदी तमंदर के छा कबो ज्यादा आधक जुबान जो पो खंजर के छा कबो दादन फकीर बेवफा दिलबर के छा कबो अदा जो कन छिने ते सोन जे जेवर के छा कबो। उस्ताद बुखारिया तो महान शायर सिंध जो बेटा जरी दिल खुश थी आराधन जो शहर बुधी करे यकीन करिए गाला राधन जे शहर वारन के रिक्वेस्ट बिकड़ी करनी आखिर में बेवफा सा दिल दादन छो पियो दाऊं करे कहजी लगे रब करे कहे बेवफा सा दिल तह खां चंगो तलाए जे पंहिंजे खुदा सा दिल मजनू लाइनो खपे न दोस्तो अहले जफा सा दिल पर जे लाए जे तलाए जे दिल जे सफा सा दिल मजनू पराद वांगे बियन वांगे दादना मुहजी भी वैया ओच तो अड़जी कज़ा सा दिल छा कयो बेवफाई नथी पुजे उस्ताद बुखारी मथा कयो तबीयत बेवफा तबीयत बेवफा इन गीत अला छोली असगर फरमाइश रखी है शायरी को समझी वञे शायद महबूब चयोसि त बेवफा थी वञे नहीं दिल दिलरुबा किथां तबीयत बेवफा बुधण जे छड़िया रब बुधण जे तू मिठो छड़िया रब बियो आखिर खुदा किथां तबीयत बेवफा किथां
बिना पी